अना तो सुनी कान खोल के 464 पृष्ठ देखी देवी भागवत के 464 पृष्ठ देखी देवी भागवत के। एगो बात रहुआ बताइए यहाँ ब्यास जी कि राधा के गर्भपात हो गई। अरे वो कहनिया नु राधा के गर्भपात हो गई का तो जमुना में राधा के यदि गर्भपात के लिखल हो 464 पृष्ठ निकाली देवी भागवत में गर्भपात के अगर कहानी हुई तो यहाँ जितना रुपया में हम आयल हमारे रउआ को रुपया दे दे निकालो जितना रुपया में आयल हमारे रउआ को रुपया दे दे निकालो ग्रंथ निकालो बुझने की ना लोग कहला कि लबरी के लबरी हम तो बरोबरी कहानी सुनी जो ना लोग कहानी कोई नहीं हो गर्भपात ना भइल हो ना भइल सुनी गौर करी बात पर मास्टर जी बढ़ा दी तो वो कृष्ण के बारे में ही कथा हो जौन कृष्ण द्वापर युग वाला कन्हैया ना गौलोक धाम में वो कन्हैया जी जरा बारे में गोस्वामी जी बतौले बने कि बिन पग चले सुने बिन काना काना दुनिया के संसार के मालिक सृष्टि करे के व्यवस्था सोचले दिन समय के आरे अपना ही तानावा के आरे कोइले दुइया था के कोइले गौलोक धाम में भगवान कन्हैया जी अपना शरीर के दू आधा देखी आ कौन अंग से कौन बनल बा ठीक है गौर करे बात पर कि अपना ही तनावा से आर कोइले दुइया था अब बाई अंग से कृष्ण भइले तोहिने से राधा जतने गौर करे कहली बात बाई अंग से कृष्ण भइले दोहिने से राधा आ कहीं लिखल बा कि दोहिना से राधा आ बाएं से कृष्ण लेकिन हमरा जो ना मिलल बा देवी भागवत में वो बात बताओ तनी बाई अंग से कृष्ण भइले दोहिने से राधा अरे तो लीला कोइले लीला धारी अचरज बारा भाई लीला धारी अचरज बारा भारी भैया अचरज बारा भारी भैया अरे अचरज बारा भारी भैया अरे तो लीला कोइला लीला धारी अचरज बारा अपना शक्ति से अपन शरीर से दो भाग कोई तो एगो भाग से राधा एगो भाग से कृष्ण बाएं अंग से राधा दहिना से कृष्ण आ तब जाके दोनों आदमी वन विहार कोई नहीं हो वन विहार करे के मतलब रति कोई नहीं हो कितना दिन रति करे में लागल बा ओ लिखल बा बाकी सब बात खाली फ्रीए में बतैला से बेकार हो जाए रति कितना दिन कोई नहीं कन्हैया जी राधा रति करते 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 अब देखिए कितना बढ़िया भाव लागल बाबा अरे आगे के हो बे या
मानिए हमर श्री वासुदेव चौधरी जी, वासुदेव चौधरी जी ठेकेदार साहब सैकड़ों सैकड़ों रुपया वहाँ के देनी है। भगवान बनौले रहस, माँ सरस्वती जी के कृपा बनल है। हुजा और का सुनब सुनिए भैया, सुनब सुनवे चाचा हो आगे करे या ना। बहुत दिन लागल बा रोटी करे में। आज जब रोटी कैले हम भगवान को भैया जी राधा गर्भवती भैनी हो, राधा गर्भवती भैनी हो, लेकिन गर्भपात कहानियां देखिए है जब पर्दा लागल बा। देखिए गौर करिए, एक मास बीतले दोसर मास बीतले तेसर मास बीतले अरे चौथा मास बीतले, एक मास पाँच छो गइले सात आठ गइले चढ़ले रामा चढ़ले रामा भइल सुंदर हो ललाना। गावे लबेला सुंदर गानावा गावे गावे बेला हो जोरी जोरी हो गाना शर्मा गुलाब हो गुरुजी, अरे शर्मा अरे गुलाब हो गुरुजी, अरे लिखल है सुंदर हो अरे तगाना। गुलाब लिखल जोरी जोरी गाना जोरी जोरी हो गाना जोरी जोरी हो गाना जोरी जोरी हो जोरी जोरी हो जोरी जोरी हो राधा के गर्भ से जब उ लड़का भइल, उ लड़का के अद्भुत चमत्कार ओकरा में से नजर आवे लागल। हाँ जी।
अद्भुत रूप नजर आवे लागल। लड़का के देख के राधा घबराए लगली कि अब का करी। लड़का के तेज, लड़का के चमत्कार, अब ई भयावह स्थिति हमरा देखल जात नहीं है। गर्भपात ना भइल हो। अरे देवी भागवत पढ़ के देखे, जकरा जे बुझाला लोग बोल देवेला। तनी को बात के चलते जाना तनी फेर कहम त दोसर बात बताएम। अक्सर व्यास लोग राम जी के विवाह गावेला त लोग गावेला कि उगल सूरज देव, सीता मैया का दो सूरज नारायण से प्रार्थना कोई नहीं हो। यह बात के चलते हमरा विजेंद्र गिरी से महाभारत हो गई है। हम कहने की कहीं मानस में लिखले नहीं है, मारपीट भ गइल है उहे सिवान में कहीं मानस में लिखले नहीं है। हरवा कहे के मन ग्रंथ है बात हो। तो जो जनून बात लोग बोलेला ओकर पर मनन करे के चाहिए। पूरा मानस पढ़ ले, ओमे कहीं लिखले नहीं है कि सीता मैया सूर्य पर ध्यान लगौनी, वो दूसर किताब के बात। ओकरा में अगर ध्यान लगैनी है कि भगवान धनुष तोड़े जा रहल बने त गिरजा मैया से प्रार्थना करनी है, गणेश जी महाराज से प्रार्थना करनी है, धरती मैया से प्रार्थना करनी है, लेकिन कहीं लिखले नहीं है। तो सुनी तो ओकरा पर गुनी किताब पढ़ी। रउआ भी कहनी है कि राधा के गर्भपात हो गइल ना, गर्भपात ना भइल, राधा के गर्भ से लड़का भइल। उ लड़का के तेज उनका के बर्दाश्त ना भइल। अब सोचतनी राधा तले के माथे विपतिया, कहे कि भगवान कन्हैया जी हमरा से बड़ी दूर गइल बानी। एक मिनट चाचा हमरा ध्यान देवे के ने। चाचा कृष्ण भगवान रास विहार करके चल गइल बानी। एजे वहां के बानी ना, आई लड़का के तेज हमरा से बर्दाश्त होत ना रहल बा। तो वो सोचत नहीं कहत नहीं का। अच्छा मानी हमर बाबू श्री ज्ञानी राय ठेकेदार साहब, चलिए उनका ठेकेदारी खूब धक्का धक चलो। महादेव से हमने के प्रार्थना कर के हे माँ सरस्वती, जौना घर में सरस्वती जाई उहे घर में लक्ष्मी के वास होला। 100 रुपये वहां के दिन ठेकेदार साहब के ठेकेदारी बनिया चलो। सोचत नहीं कि अब का करी हम। इ लड़का के तेज, इ लड़का के जो न रूप है वो देख के अब हमरा बड़ी भय लाग रहल। तले के माथे विपतिया, अब कहाँ जाई हो। लेके माथे विपतिया कहाँ जाई हो। अरे वो गाना बजना दोसर ढंग के बा, हम शिकायत काहे करब जी। हमर गाना बजना दोसर अपन ढंग के बा, जेकर जोन चलाना बा बाबा वैसन अपन चलावता। रौरा मोटका गाना बजाना है छापल हमरा लौके ना रहतिया, अब कहाँ जाई लेके माथे विपतिया कहाँ जाई हो। ओहे बालक के राधा गोद में उठा लेली आ कहली कि रोही बांस न बाजी, बांसुरी नहीं लड़का रहे हैं। अने लड़का के देख के हम डराए, अने कर तेज जौना हो अब हमरा से सहन होई। उठा ले राधा आ कहां चलले हो बबुआ रे का हो। राधा लेके अरे कोई नहीं है रामा, अरे तो गौलो कथा जहां
वहाँ जमुना के जल रहे छल छल करत आहा जमुना के जल छल छल कर रहा का कहली वहाँ के अरे गौलो कथा आ जाके उ बलकवा के फेंकले अरे जाके उ बलकवा के फेंकले आगे सुनी हो गया बलकवा के फेंकले आगे हो सुनी में जाके बलकवा के फेंकले धनई पहाड़पुर के भैया ए भैया भैया हो शिवनाथ बाबा अच्छा मानिए हमारे श्री खिलाड़ी चौधरी जी इनने कैसे गिला तिनटोलवा वहाँ के तरफ से हमारा खिलाड़ी बाबू सब दिन रहुआ खेला करत रही है तरह बचपन खेल में खोया जवानी नींद भर सोया बुढ़ापा देख कर रोया सजन रे झूठ मत बोलो खुदा के पास जाना तब मानिए हमारे गार्जियन खिलाड़ी बाबू 100 रुपया देनी है श्रद्धा के जय जयकार करे आ कहे के हो धन हई पहाड़पुर नगरिया धन हई पहाड़पुर नगरिया अरे माई के होता गुणगान धन हई पहाड़ बहुत समय बीत गई लड़का के जल में प्रवाह कर देनी फेंक देनी नागा भाई ध्यान दी उ लड़का के फेंकनी तो उ लड़का का बनल ओकर नाम का पड़ो बड़ा बताए जन लड़का के राधा फेंक देनी जल में उ लड़का के नाम का पड़ल आगे चल के उ लड़का भइले त का भइले मजाक ना नु है गाना बजाना अरे वो बताए में देवी भागवत के कहानी कहतनी अरे वो का पृष्ठ संख्या में बता देले बानी अंदाज करके आत्म एकरा बता के वो बताएं थोड़ा ही 7 बजे से गोरले बानी लोग कहला कि वेद और इतिहास में बड़ा फर्क बा रहीस और बदमाश में बड़ा फर्क बा अरे गीत बना के सब के हुगावे लेकिन नचनिया ब्यास में बड़ा फर्क बा उ का बेची उ का बेची जेकर बैला गोला हो उ का जोती जेकर 5 धुर के कोला हो दवाई एक आदमी के न होला बुझाता कि कर पूरा पागल पूरा टोला हो ना पागल टोला रही तो उनका झाल वाला यहाँ के बात कहनी है जाओ भकलो कुकुर लोग बैठल बा कितना ही दम बात लाग बताई तो बुढ़बा कहीं का अब का भइल भैया धीरे धीरे समय बीत गई उ लड़का के जल प्रवाह कर देनी फेंक देनी कन्हैया भगवान जब बहुत दिन के बाद अइले हो तो कहन के राधा आहो राधा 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 हमरा तोरा रति भइल रहे रास बिहार भइल रहे जौना चीज हम छोड़ के गइल रही आवत तनी हमरा के बताओ कि आहो राधा अरे आहो राधा अरे आब एने हमरा के बताओ
अरे वो जहाँ से बानी नागा भाई वही से गायत्री ठाकुर जी बानी वही से गायत्री ठाकुर जी कह के मर गई कि जौन ब्यास के कमर हिल गई जौन ब्यास के कमर हिल गई तो लवंडा में या ब्यास में कोई फर्क ना पहाड़ पर जिम्मेदारी था लवंडा में ब्यास में कोई फर्क ना हो गई जगह पर। अब गायत्री ठाकुर जी का कह के गोल बनी वहाँ के अगर हिला भी के हो तो वहाँ के धोतिया के कोरवा खाली उठा लेते रहने हमरा सामने धोतिया के कोरवा उठा के खाली देह ना हिले हिले का कि आहो राधा अरे अरे आव तो नहीं हमारा के बोता राधा हाँ हो गई मुंह से गाना मत निकाली बाबा एगो फगुआ गावे के हो। अच्छा चलिए एगो फगुआ गाने बोली के सारे काफी रहो बुझ ले मुरा अब है राधा के श्राप देनी का श्राप देनी वो रहुआ साफ सुथरा ना कहनी है तब राधा के श्राप देनी कि जे तरह जाके आज एगो संतान के तू जल प्रवाह कर देलो तो जा राधा तोरे के हम श्राप दे रहल बानी हमनी के सृष्टि करे खातिर एक काम कर रहनी तो जा तोरे के श्राप दे रहल बानी कि जे तारा गर्भ से स्त्री हुई जे तारा गर्भ से आज के बाद स्त्री हुई वो स्त्री कबो लड़का के मुंह ना देखे वो बांझ रही जे तारा गर्भ से स्त्री रही वो बालक के मुंह ना देखी वो बांझ रही जा तारा के श्राप दे रहल इस शराब देके अंतर ध्यान वहां के हो गई उही समय राधा जी नारायण पर ध्यान लगवनी है जब श्राप मिल गई बा कि तेरा गर्भ से अब केहू होई ना तो वो जगह कोई नहीं है अपन जीभ के अगला हिस्सा से राधा जीभ के आगे वाला हिस्सा से एगो लड़की की उत्पत्ति करत तनी जीभ से श्राप मिलल बा तन से ना जीभ से एगो लड़की के आगे वाला हिस्सा से वहाँ के प्राप्त कर रहल बानी वहाँ के देखा रहल बानी अग्र भाग से एगो लड़की की उत्पत्ति भइल जेकर नाम पड़ल सहसा आ सहसा के नाम हमनी के सरस्वती धराइल ओहे सरस्वती माई के पूजा श्रद्धा से हमनी के आज यहाँ कइले बानी उही राधा के अग्र भाग से जीभ के अगला हिस्सा से एगो लड़की के उत्पत्ति भइल बा कथा गइल मन में सोचे अपना मन में अब एकरा बाद वाला ताल में फिर हम सुनाए कथा कि सरस्वती के उत्पत्ति कैसे भइली त एगो ई कहानी भइल एकरा बाद दूसर का ताल फिर हम सुनाए